आज सबसे आगे खुशी खबर तो इनका आसे कि दिमापुर लगा के सिविल ऑर्गेनाइजेशन आसे पूरा मिलाएगे ना पूरा ऑर्गेनाइजेशन मिलाएगे ना तायखान पर रूल्स एक तब बनाए शे कि के होइले भी तायखान तो गवर्नमेंट एकता टैक्स एकता कुर्बुला आसे कुछ पहला अक्टूबर 31, 2013 पूरा ये तो एग्रीमेंट कुरान छिना जा खाली डिसेंबर 7, 2022 पूरा और भी ये तो वन सेकेंड एश्योरेंस दे आसे और कोई आसे इतना तो नगर में बेसि आसे फैक्शन बेसि आसे होइले भी तायखान तो गवर्नमेंट एकता टैक्स एकता दिबो को आसे इतना तो पूरा लगा फैक्शन ते टैक्स ना दिबो के कारण आसे कोले दुवान छोटा एकता कुछ कोले ताते नगर में एरेशन के लगा नाम प्राहेबो आई एम लगा प्राहेबो यू लगा है ब्रो आर लगा नाम प्राहेबो इनका कुरके ना पूरा खाई जासे तुम छना दाम भी बुशी उठी के नगर लेते तो बिजनेस करबो ना पर आसे ये तो कारण पूरा ऑर्गेनाइजेशन माने पूरा नगर पब्लिक खन पूरा इतरुस बनाए से कि ते तो के होले भी टैक्स एकता ही एक एकता अधिग्रहण के ही दिबो नले एकता गवर्नमेंट के ही दिबो को ऐसे कोई के ना ये तो सबसे आगे खुशी खबर आप दिखान के जनाई दिए आसे आरो न्यूज तो इन्हीं का आसे कि एकदम एकदम सेट न्यूज की घटना से कोई असम थी जा कली विटनेस थी आता थी कंक्रीट लगा फैक्ट्री ये तो फैक्ट्री थी कम कुरा मानु भातुर खान होले सीमेंट बालू ना एग्जाम्पल तो खान लगा फैक्ट्री एकता थी ये तो मशीन तो खराब हो सको बिया हो सको तो कहने ताती टेक्नीशियन एकता पर इंजीनियर टेक्नीशियन एकता पर बाहर पर इंटरेस्ट है थके से कोई से हो ले भी ये तो ठीक ना हो तो कहने ताई तो मशीन पितोटी घुसी के ना काम को थके से ले ये तो मशीन तो ताते पर ब्लॉक को डी ना ब्लॉक करेगे ना पितोटी पर सांस लो बना पड़ेगे ना पितोट पर मुर जाए से कोई आसे एकदम हो बो लगा आसे तो सेफ्टी काम करा से कोई सेफ्टी को जाए से ना ये तो कहने तुम ना ये तो ला डिस्ट्रिक्ट मानुखन पर इतना तो क्वेश्चन करे आसे कि ये तो लगा काम करा लगा जगह की फैक्ट्री लगा सेफ्टी को जैसे ना एम्प्लॉयज काम करा मनुखा ना सेफ्टी को जैसे इनका क्वेश्चन हो जाए कैसे नगर इन तो काम करा लगा सेफ्टी कैसे कोले क्या आसे ना बुझे की कहना से कोले एकदम बगला माथा आसे क्यों कब ना हो भी यू हो सको कि तुम्हें अपनी खान के जनाए दिया आसे और नगर इन भी इतना तो दूसरा स्टेट निशना एकदम नतून नतून आके क्यों करे आसे इतु निशना जा खाली उद्देश्य और भी चिल्ड्रेन्स कैंपिंग एकता कुरिशा इतु लगा दाम तो चिल्ड्रेन्स फ्रेंकली दिमापुर ताइखान पर ऑर्गेनाइज करिगे ना ताजे ताइखान तो एक काइंड ऑफ प्रोटेस्ट कुरिशा आरो ताती दिमापुर टी ताइखान पर 7 माइल पर लोइगे ना ताती डीसी ट्रुमागी तो मा कॉम्प्लेक्स तक जाशे कोई शे थिंग पर इने का बैनर खान बुकीगे ना आरो इतु लगा मतलब तो क्या आसे कोयले आज काली बच्चा कन के एकदम भाल पर नसाबो बच्चा कन के मारबो इतु कहानी प्रोटेक्ट चाइल्ड फ्रॉम वायलेंस माने बच्चा खान के बहाल पर ना समझे गे ना आप इनका मारा बाजी करबो घोटी काम बिशु करू बोले जे आसे बच्चा खान आजी काली ना बा स्कूल ते फता बोला जगह ते खेती ते फता आसे आ पुरी बोला जगह ते बच्चा खान तो घोटी बोहे गे ना दिक्षि खान सभा करू बोले जे आसे कुकिंग करू बोले जे आसे आ ताते पानी भूखी बोला जे आसे बस्ती ते तो आरो जेते दिबापुर फाले नहले टाउन फाले तो पुरी बोले जगह ते ता खान काम करू बोले जे आसे बाहर बेरा बोले जे आसे আর ইটু বাচ্চা লাগারা ইচ পুরা কিছু লয় আছে আমু বা খান পুরা আর বাচ্চা খান কে একদম সার্ভেন্ট নিশনা চলায় আছে তো কারণে ইটু লাগা ইনকা নকবি কই কিনা ইটু নিশনা লাগা একটা তাই খান ইনকা পুরুষে কো আছে তো একদম খুশি আছে ইটু কারণে ইটু বি শর্ট পুরা আপনি খান কে জানাই দিয়ে আছে আর ইতে তো একদম এক্সাইটিং অফার আপনি খান কে দিবলে আছে ইটু তো দেব ইলেকট্রনিক্স লাগানো হয় আজ তো কি কারণে আছে কই ইটু তো একদম ডিফারেন্ট আছে ইটু লাগা দোকান নাম তো কেচি শিশু এন্টারপ্রাইজেস আছে ভাল পা শুনিবি আপনি খান এইটো লগাতো কি তেবি মিস না করব দে কি কারণে আছে কইলা আপনি খান পয়সা না থাকিলে বি ইএমআই জিরো জিরো পুরা আপনি লগতি ব্যাংক অ্যাকাউন্ট আছে কইলে হইছে ডেবিট কার্ড হবি ক্রেডিট কার্ড হবি তাতে লোন লৈ না থাকিবি না লৈ না লৈ না থাকিবি আপনি আপনি লগতি এইটো ব্যাংক অ্যাকাউন্ট থাকিছে কইলে ডাইরেক্ট সামান লব পারিব পিছে দি পয়সা দিব পারিব না আস্তে আস্তে পা দিব পারিব ইএমআই এইটো বি জিরো পুরা ইনিকা অফার কি তেবি না পাবো কান্দিলে বি আরো ইটু প্লাস ক্রিসমাস অফার বি আহা আছে ক্রিসমাস অফার টু ইটু 30% to 40% অফার আহা আছে ইটু নতুন দোকান আছে আপনি খান মরম প্রায় তো ভিডিও সাবি তো কতে আছে কইলা পুরনা বাজার টি ডাইরেক্ট ইনকা আহিছে কইলা সুপার মার্কেট ব্রিজ ইনকা একটা যাছন হয় ইটু অপোজিট টি এতি ফাইলে অপোজিট টি
ও তাতে ফেলে তো দেব ইলেকট্রনিক্স আর ও তাতে ফেলে তো ডেলি মার্কেট আছে হলে বি এতে ফেলে আপনি খান বি জানা আছে বাজাজ লাগা শোরুম বাইক খান বাজাজ লাগা শোরুম আছে নয় এটু লাসাম কি আছে আর তাতে কোয়ান ছিনা সিঙ্গল ডোর লাগা ফ্রিজ তো 11,999 পরা শুরু করে আছে আর ডবল ডোর লাগা একদম ফ্রিজ ডঙ্গুর লাগা না অফিসার লাগা ঘড়ি থাকা লাগা তো 22,500 পরা শুরু করে আছে হলে তো ডাইরেক্ট দাম লাগা করে আছে দে তাতে অফার বি আছে আর ওয়াশিং মেশিন তো 10,500 পরা শুরু করে আছে আর একদম ভাল লাগা স্মার্ট টিভি স্মার্ট টিভি তাতে জ লাগা টিভি টিভি খান ওয়ার্ল্ড কাপ খান সব পারব নেটফ্লিক্স ইউটিউব পুরা সব পারব 32 ইঞ্চ লাগা তো 13,999 পরা শুরু করে আছে ইউএসবি খান বি ধালিব পারব ইন্টারনেট বি ধালিব পারব তাতে আর এসি ওয়ান টন লাগা তো 32,500 পরা শুরু করে আছে এটা তো একদম ভাল লাগা অফার আছে আপনি খান কোয়া নিচিনা পয়সা না থাকিলে বি আস্তে আস্তে পুরা পয়সা আস্তে আস্তে পুরা দিগে না এটু সামান খান লোব পারব জায়গা ভাল পাই তো চাই লবি এটু তো ডাইরেক্ট হুলন বিএসি ফালে আছে হুলন বিএসি ও বিএসি অলপ বার করি না তাতে বাজাজ লাগা বাইক না একটু শোরুম আছে তাতে যাই না লই লবি এটু আপনি খান বি ভিডিওটু চাই লইছে এটু কারণে জলদি ফোন করিবে নম্বরটি ওপরে দিয়ে দিছে এটু ফোনতে কন্টাক্ট করি না বুকিং করিবে নহলে ফাটাফাট এটু খান খতম করবলে আছে না আরো কানসিনা দাম তো একদম সস্তা এটু প্লাস পয়সা পুরা না থাকিলে বি আস্তে আস্তে পারবি লব পারব তো সামান গুটি লাইবি ইউজ করিবি পয়সা তো আস্তে আস্তে পারা দিব পারব এটু বি জিরো ইন্টারেস্ট মানে ইন্টারেস্ট এক টাকা বি না লব তাই খান তো এটু কারণে এটু বি একদম ভালো অফার আছে এটু কারণে আপনি খানকে জানাই দিয়ে আছে এন্ড গাইস থ্যাংক ইউ ফর ওয়াচিং দিস ভিডিও